चल ना जी मोला तैं घुमा दे, हाँ चल ना जी मोला तैं घुमा दे, ए संगी भोरमदेव के मेला। हाँ चल ना जी मोला तैं घुमा दे, ए संगी भोरमदेव के मेला। हाँ वो ए भैरी, सुनथस, कहाँ हस वो? नहीं सुनत हस का रे, ए भैरी? ए, हाय, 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 का होगे वो? का होगे? बड़े बिहनिया ले पोरा पोरा चिल्लावत हस। मार, का होगे, बता तो। अरे, खेत डहर जाहूँ कि नहीं? भात उत देबे कि नहीं? अउ टुरा कहाँ हे? ओला जल्दी स्कूल भेज, पहिरा ओढ़ा के ओला। हाँ, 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 टेंशन फिकर तो तुही ले, मोला तो काहे के चिंता नहीं है, है नहीं? अरे, तोर तो साले मैं आधा काँव काँव मारे परेशान हो जाथँव। ले, मैं जात हँव, तैं ओ लइका ला स्कूल भेज देबे टुरा ला। मैं भेज दूँ, तैं जा ओती बर पानी ल पटाबे, खेत के चना मना बने बने हवे वो? अरे हाँ, बने बने हवे, अभी एक खेप चलात हँव पानी, दूसरइया अउ देर लगही, तेकर बाद दवाई छींचे लगही। ले, मैं जात हँव भाई। अरे टेटकू, ए बेटा टेटकू, कहाँ हस रे? एती आ तो। काय दाई, काय वो? ए, तैयार होगे बेटा स्कूल जाए बर रे? हाँ दाई, हाँ, हो गेंव। ले बेटा, मोर अच्छा बेटा, अपन रद्दा म आबे अउ अपन रद्दा म जाबे। आय बेटा टेटकू, लड़ाई झगड़ा मत होबे रे, आजकल के दिन ताय बेटा। हाँ दाई, हाँ, हाँ, नहीं होवँव वो। ले जा बेटा, आबे तो तोर बर भात साग रांध के रखहूँ रे, आय, हाँ। गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग। त चलो लइका हो अउ नोनी हो, त चलो सबे कोई लाइन मार के खड़ा हो जाओ। ए, अबे गुरुजी, लाइन मार के खड़ा हो जाओ, कि मैं बीच वाले ल मारहूँ, बीच वाले ल। अबे बीच वाले ल मारहूँ, कि हम काला मारबो बे? अबे, ओ तीर के मोर ए, पहिली ल बता देंव साले, ओमन नियत मत गरियाबे, बतात हँव, हाँ। अरे, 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 का खुसुर पुसुर करत हबे? साले हो, प्रार्थना नहीं करना है का? चलो, लाइन से खड़ा हो कि कहा था? ये तो लाइन से खड़ा होय कहाथे भाई, प्रार्थना करे बर, साले हो, हमन तो आने गलत समझ गे रे। अरे यार, यो गुरुजी पहिली ले फोरिया के बताओ नहीं भाई, मिस्टेक हो गे रहिस, सब इच्छन बाँच गे। त चलो नोनी हो, सब झने लाइन से खड़ा हो, प्रार्थना चालू करबो, ठीक है? हाँ गुरुजी, हाँ। चलो, सभी बच्चे एक साथ खड़े होंगे। सावधान। विश्राम, विश्राम। अरे गधा हो, विश्राम बोलत हँव त। गुरुजी, विश्राम तो आज नहीं आय, वो छेरी चराय ल गे हवय। का? अबे हरामखोर, ये का बोलत हस? हाँ गुरुजी, आज तो विश्राम नहीं आय, छुट्टी मार दे हे, तो ओकर दाई ह छेरी म भेज दे हे ओला, बिहनिया कन जा देखे म। ए बेटा, मैं वो विश्राम ला नहीं कहत हँव रे, सावधान विश्राम, ये वाले विश्राम कहत हँव रे। अच्छा, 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 का करबे सर, मिस्टेक हो गे हे। अच्छा, चला वो सब चीज ला छोड़ा बेटा हो, कल जुआर 26 जनवरी हे, त आज स्कूल के तुमन ला साफ सफाई करे लगही, जाने बेटा हो। त गुरुजी, काली जुआर बूंदी मिलही धन नहीं? अरे, बूंदी मिलही, सब मिलही बेटा, पहिली काम काज जरूरी हे। चला, बाल्टी धरो, झाड़ू धरो, साफ सफाई चालू कर दो। ओ दे, देखे भाई बिल्लू, काली जुआर 26 जनवरी हे अउ हमर मन संग साफ सफाई करवाही यार, तभे मैं नहीं आवँव कहत रहेंव स्कूल आज। ले ना भाई, चल ना, का होही, साफ सफाई करबो, करबो त करबो, नहीं करबो त नहीं करबो। काली जुआर बे बूंदी खाय ला मिलही, 26 जनवरी, मजा आ जाही, हैं? त बेटा, काली बूंदी भर खाय बर आबे, नाचही कोन तोर दादा? अरे, त कल जुआर सांस्कृतिक कार्यक्रम तको होही का बे, डांस उंस होही, कविता होही, नाटक होही, पूछ तो बे गुरुजी ला। अरे हो, सही कहत हस रे भाई, ये बात ला त हमन भूले गेन यार, अउ तैयारी तको करे लगही। अच्छा, ले चल, ठीक है, मैं पूछत हँव गुरुजी ला। त गुरुजी, कल 26 जनवरी हे, त कल सांस्कृतिक प्रोग्राम के का एस्टिमेट हे? अरे, तेखरे बर तो कहत हँव, जल्दी साफ सफाई करके आवा, ओखर बाद ना सांस्कृतिक कार्यक्रम दे बर अपन अपन नाम लिखवाहू, का का गाना हे, का का हे तेन ला। हे, हे, तब तो मजा आही रे भाई, चला जल्दी जल्दी साफ सफाई करथन, फेर गुरुजी मेर जाबो, तेकर बाद नाम ला लिखवाबो अपन अपन। त ठीक है बेटा हो, साफ सफाई करके आवा, फिर क्लासरूम म मिला, फिर नाम लिखवाहू, ठीक है? हाँ गुरुजी। अच्छा, त ठीक है, चला बेटा, एक एक के पारी आवत जावा, अउ कोन कोन कामा कामा भाग लुहू तेन मन ह अपन अपन नाम लिखवावत जावा। गुरुजी, मैं ह ना कविता म रहिहूँ, कविता म मोर नाम लिख दे। हाँ बेटा, हाँ, मैं तोर कविता म नाम लिख देंव। चला, अगला कैंडिडेट आवा। गुरुजी, मोर नाम ग्रुप डांस म नाम लिख दे मोर। हाँ बेटा, हाँ, तोर नाम ग्रुप डांस में लिख देथंव। त तुमन तो तीने झन दिखत हव रे, अउ कहाँ तोर ग्रुप वाले मन ह? गुरुजी, काली जुआर ना विश्राम आही, आज ना ओकर दाई छेरी चराय ल भेज दे, त कल जुआर आही, अउ कल ना उहू रही ग्रुप डांस में। अच्छा, अच्छा, ले चल, ठीक, ठीक, ठीक। गुरुजी, हमन लड़की मन ह सुआ गीत म रहिबो, सुआ नृत्य लिख दे हमर मन के। अच्छा, अच्छा, ले ठीक, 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 तुँहर मन के सुआ नृत्य ना, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया, ले चल ठीक, लिखत हँव। ले चल ठीक हे लइका हो, तुँहर मन के सबे झन के नाम ह लिखा गे प्रतियोगिता में, अउ कल जुआर आहू, अउ कल 26 जनवरी के उपलक्ष्य म बढ़िया से तैयारी करके आहू सब झन, ठीक हे? हाँ गुरुजी। चल ना जी मोला तैं घुमा दे, हाँ चल ना जी मोला तैं घुमा दे, ए संगी भोरमदेव के मेला, हाँ चल ना जी।